घोटकी मदनी मस्जिद इंतज़ामिया पारां पाक फ़ौज के हक़ में भारती जارहयत ख़िलाफ़ अल्लामा मौलाना मोहम्मद अशरफ सईदी की अगवाणी में मदनी मस्जिद का प्रेस क्लब ताईं रैली कढी वई। रैली शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदी प्रेस क्लब पहुती ऐं मुज़ाहिरे जी शक्ल इख्तियार करे वई। रैली के ख़िताब कंदे अल्लामा मौलाना मोहम्मद अशरफ सईदी चयो त हिन रैली जो मक़सद दुश्मन के पैगाम ॾियणु आहे त पूरी क़ौम मुतहद आहे, रत जे आख़िरी फुड़े ताईं मुल्क जो दिफ़ा कंदी। सॼी क़ौम पाकिस्तानी फ़ौज सां गॾु बीठी आहे। हुन चयो त पाकिस्तान जो दिफ़ा नाक़ाबिले तस्ख़ीर आहे। पाकिस्तानी पंहिंजी दिफ़ा जी बरतरी साबित करे छॾी आहे। हाणे भारत कॾहिं बि जहारियत करण जी ज़रूरत न कंदो। हुन चयो त पाकिस्तान दुनिया खे ॿुधाए छॾियो आहे त असांजी जंग बिल्कुलु नथा चाहियूं, पर जेकॾहिं कंहिं बि पाकिस्तान जी जंग मुसलत करण जी कोशिशि कई त उनखे अहिड़ो जवाबु ॾिनो वेंदो जो हू दुश्मन हमेशह यादि रखंदो। पाकिस्तान जी फ़ौज बेमिसाल जुरत ऐं पेशेवराना सलाहियत जो मुज़ाहिरो कंदे भारत खे मुनासिब जवाबु ॾेई क़ौम जो सर फ़ख्र सां बुलंद कयो आहे। ऐं चयो त असां जनरल आसिम मुनी ने पाक फ़ौज खे ख़राज तहसीन पेश कयूं था। हिन मुल्क ख़िलाफ़ दुश्मन जी हर चाल ऐं साज़िश खे नाकाम बणायो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।